उन जा माण्हू पंहिंजी बिरादरी सां गॾु खाणू जो फ़सुलु साड़ण लाइ निकिता आहिनि। इन सां असांजा पलव बि बची पवंदा। जॾहिं धण मुड़ुसुनि जो हूंदो त मजमूओ सभु ऐं मजमूए जी का बि शक्ल न हूंदी, यानी त केस कंहिं मथां बि न बीहंदो। हा कमाल खान, मजमे जी का बि शक्ल न हूंदी। इन करे करे खे चऊं था त हाणे ई निकिरी वञे ऐं ॻोठ जे माण्हुनि खे ॿुधाए अचे त सुबुह जो सिज उभरण सां ई हिते पहुची वञे। हा बाबा साईं, मां हींअर ई सॼे ॻोठ खे ॿुधाए थो अचां त सुबुह जो खाणू जे फ़सुल खे साड़ो आहे। वरी छा थियो बाबा साईं? निभागा ॻोठ वारनि खे वञी ॿुधाए अच त मूसा खान जी वागार वाणी आहे। सुबुह जो पंहिंजो कुहाड़ियूं कोडूं खणी हिते पहुची वञनि। हिते पहुचण खां पोइ मां उन्हनि खे ॿुधाईंदुसि त कीअं खानू जी तबाही करणी आहे। पोइ ख़बर पवंदी खानू खे त मूसा खान जो पेर कारी हर ते पेर आहे, कारी हर ते पेर। जिते एडी मेहरबानी कई थव, बाक़ी हिकड़ी मेहरबानी भी कयो, मूंखे के बे शहर जी गाड़ी में विहारे छॾियो त जीअं मां हितां हमेशा हमेशा जे लाइ हली वञा। दरिंदा सिफ़त इंसान सिर्फ़ इन शहर जा न आहिनि, बल्कि हर शहर पगड़नि सां भरियो पियो आहे। पोइ तो जहिड़ी हरणी अकेले सिरनि पगड़नि खां कीअं थी बचाए सघे? उते त पाण खे बचाए वठंदसि, पर जेकॾहिं हिते रहियसि त मौत मुंहिंजो मुक़दर थी वेंदो। मौत खां त केर बि भॼी न आहे सघियो ऐं न ई बची सघियो आहे। मौत बरहक आहे, पर मां मौत खां अॻु में मरण नथी चाहियां। अहिड़ो कहिड़ो कमु वक़्तु आहे जेको चाहींदो त मां वक़्त खां अवल मरां? तव्हां मुंहिंजी ॻाल्हि सम्झण जी कोन था कयो। मां सभु कुझु सम्झां थो, पर तव्हांखे हिकिड़ी सलाह ॾियां थो। कहिड़ी सलाह? इन खां पहिरियां तव्हां मूंखे इहो ॿुधायो, छा तव्हांखे मूं मथां एतबार आहे? ज़िंदगी में एतिरा त धोखा मिलिया आहिनि जो कुझु हाणे चई नथी सघां। जेकॾहिं तोखे धोखो ॾियणो हुजे न, हिते बि अॻियाणी न आणा, हिते हथियार हिते रखी पंहिंजो मक़सदु पूरो करे तोखे धिका ॾी कढां, या त हाकिम खान खे फोन करे पंहिंजी जान बि आज़ाद कराए वञा ऐं तुंहिंजे सिर जी क़ीमत बि वठां। छा तव्हां हाकिम खान खे सुञाणो था? मां बि घणो परे जो न आहियां जो हाकिम खान खे न सुञाणा। पोइ त पक सां तव्हांजे मथां ज़ोर पवंदो ऐं तव्हां मूंखे हाकिम खान जे हवाले करे छॾींदो। तोखे चयुमि न त मां धोखे ॾियण वारनि वञा न आहियां। जेकॾहिं तोखे अञा बि मूं मथां एतबार नथो अचे न त पोइ जंहिं बि शहर वारी बस ते चई न त मां तोखे विहारे अचां। मां बि इहो ई थी चाहियां त तव्हां मूंखे के ॿिए शहर जी बस ते विहारे अचो। पहिरियों तव्हां मूंखे इहो ॿुधायो, जॾहिं तव्हां हितां वेंदो त ॿिए शहर में बस तां लही पोइ काॾे वेंदो? अहिड़ो को तव्हांजो परे जो मिट माइट जेको तव्हांखे कुझु ॾींहुं राहे ऐं सहारो ॾिए? न, अहिड़ो त को बि कोन्हे। मुंहिंजी सलाह वठ, तूं पंहिंजो दिमाग़ ख़राब कर न मुंहिंजो। मां होटल तां मानी वठी अचां। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, मूंखे बि बुख लॻी आहे, तोखे बि लॻी हूंदी। तूं मानी खा, पोइ वेही सोचां, सोचण लाइ सॼी राति पई आहे। मूसा खान ऐं खानू तमामु घणा परे थी विया आहिनि। मूसा खान जो माण्हू मारिजी वियो आहे। हाकिम खान हाणे त असांजो ॾही आउण जो कंहिं में आहे। इहो वरी कीअं? खानू ऐं मूसा खान जी दुश्मनी मां असां फ़ाइदो खणी सघूं था। जेकॾहिं कुर्ब सां खानूअ खे चऊं त पोइ हिन वक़्तु कॾहिं बि कोन मञींदो। पोइ वारिस खान तुंहिंजी छा सलाह आहे? हाकिम खान इहा सलाह त जेको कमु मूसा खान न करे सघियो उहो असां करे अचूं त जीअं खानूअ जो शक मूसा खान तरफ़ पवे
ऐं जॾहिं ॿई धुरियूं विड़ी विड़ी साणियूं थी पवंदियूं त कंहिं माण्हूअ खे विच में आणियऊं ऐं खानूअ खे हुन जो पुटु वापसि करे ॾियऊं ऐं छोकिरे जी मां असां वठी अचूं। वारिसमंद सलाह मूंखे लख रुपए जी ॾिनी आहे। इहो कमु असांखे ई करणो पवंदो ऐं इन कम जी ख़बर कीअं नजीब त न पवे। हाँ जंहिं महिल तोखे हितां निकिरणो आहे न त जल्दी कर त मां तोखे छॾे अचां। मूंखे ॿिया बि घणा कम आहिनि। पर तव्हां त चयो त जेकॾहिं मूंखे तव्हां ते एतबार आहे त तव्हां मूंखे सलाह ॾींदो। पर तुंहिंजो मूं मथां एतमाद न आहे। एतबार त तव्हांजे मथां मूंखे करणो ई पवंदो छो त मूं वटि ॿियो को चारो ई कोन्हे। ईअं न सुभाणे तुंहिंजे करे मुंहिंजे मथां मुसीबत अचे ऐं तूं बि हितां निकिरी वञी पोइ त मां दोस्तनि जो रहंदुसि न दुश्मननि जो। मूंखे तव्हां ते पूरो पूरो भरोसो आहे पर तव्हां बि मूंसां हिकिड़ो वाइदो कयो। वाइदो? कहिड़ो वाइदो? इहो ई त तव्हां मुंहिंजी ज़िंदगी जी हिफ़ाज़त कंदो। जेसीं ताईं हिन सिरीअ में साहु आहे न तुंहिंजी हिफ़ाज़त कंदो रहंदुसि। जॾहिं त तुंहिंजो ऐं मुंहिंजो को रिश्तो ई न आहे त पोइ तूं मुंहिंजे करे पाण खे छो थो मुसीबत में विझी? मुंहिंजो दिमाग़ ख़राब थी वियो आहे ऐं मां चरियो थी वियो आहियां ऐं मुंहिंजे सिर मथां जिन सवार थी वियो आहे ऐं उहो जिन चवे थो त हिन छोकिरी जी हिफ़ाज़त कर। हाणे जेकॾहिं तोखे ॻाल्हि सम्झ में आई आहे त माठ करे आराम कर ऐं मूंखे बि आराम करण ॾे। राति काफ़ी गुज़री चुकी आहे, सुभाणे मूंखे कम सां वञिणो आहे। जेकॾहिं तूं सुबुह जो हलियो वेंदे त पोइ मां काॾे वेंदसि? मुंहिंजी हिफ़ाज़त केरु कंदो? हाणे सुबुह जी ॻाल्हि सुबुह जो ई सोचींदासीं। पहिरियों मूंखे इहो त ॿुधाए त कुझु घड़ी तोखे माठ करण बि हर वक़्तु ॻाल्हाईंदी रहंदी आहे। न न मां एतिरो न आहियां ॻाल्हाईंदी, खौफ़ आहे न इन जे करे चवां थी त केरु मूंसां वेही ॻाल्हाए। कमाल खान देर न कर बाबा, हमरा पूरा गॾु थी आहिनि। सभिनीनि खे पाण सां साण खणी खानू जो अलह तलह साड़े छॾियो। कख बि न रहे खानू जो। वञी ॿुधाए खानू खे त मूसा खान जो वेर कारीगर ते पेर आहे, कारीगर ते पेर। कारखाने सोडे जी गिरफ्तारी जा वारंट। न मूसा खान न, तोखे हमराहनि खे रोकणो पवंदो। मुंहिंजा हथ कटियल आहिनि निसार खान। मां तव्हांखे ॿुधाइण खां सवाइ ॿियो कुझु बि नथो करे सघां। सिकंदर खान सोडो हितां निकिरी चुको आहे ऐं सोडे खे ॻोल्हण लाइ मां तव्हांखे पंहिंजो हमराह सर हिन वक़्तु किथे आहीं? सर दिलावर खाने जो हितां करे सभु कम छॾे जल्द खां जल्द हितां निकिर। पर जेको चवां थो उहो ॿुध।
ओके सर ओके। कॾहिं सिकंदर खान हीरू जल्दी? फिलहाल खान हिन वक़्तु एमरजेंसी आहे, मूंखे वञिणो पवंदो। कमाल खान तव्हांखे वापसि वञिणो पवंदो। न सिकंदर खान न, असां पंहिंजे हमरा जो प्लान वठण खां सवाइ कोन वेंदासीं। कमाल खान मां तव्हांखे कानून हथ में खणण जी इजाज़त हरगिज़ न ॾींदुसि। कहिड़े कानून जी ॻाल्हि करे रहियो आहीं सिकंदर खान? खानू सरेआम असांजे माण्हू खे मारे वियो आहे। छा तूं हुनखे फाही ॾियारींदे? जेकॾहिं ॾोह खानू मथां साबित थियो त हुनखे फांसीअ जी सज़ा खां केर बि न बचाए सघंदो। 10 शायदि हुन मथां बीठल आहिनि। अञा बि साबिती लाइ असांखे छा करणो पवंदो? तव्हां खानू मथां दरख़्वास्त कई, मां हुनखे जेल में वञी बंदि कयो, पर जेकॾहिं हाणे तव्हां इहो कदम खयो त खानू मथां थियल तव्हांजो केस बि कमज़ोर पइजी वेंदो। ठीकु आहे सिकंदर खान, मां तव्हांजे चवण ते वापसि वञां थो, पर जेकॾहिं खानू खे सज़ा न मिली ऐं हू जेल मां आज़ाद थी मोटी आयो त पोइ हितां ईंदड़ तबाही खे केर बि रोके न सघंदो, केर बि न। खानूअ खे सज़ा ज़रूर मिलंदी, ज़रूर। इहो तव्हां सां मुंहिंजो वाइदो आहे, वाइदो। ठीकु आहे, अचो मूंसां गॾु। मां राति वापसि मोटी ईंदुसि। पर मां हिते अकेली कान रहंदसि। हिते तव्हांखे को बि ख़तरो न आहे। कहिड़ी ख़बर? चयुमि न त हिन जॻह जी मुंहिंजे मलाइकनि खे बि ख़बर न आहे त ॿियो कीअं थो पहुची सघे। पोइ बि मूंखे हिते अकेले से रहण में ख़ौफ़ थो थिए। जेकॾहिं तव्हांखे मूं मथां एतबार आहे न त बेखौफ़ थी रही पओ। हिते तव्हांजे वार खे बि तो न ईंदो, बशर्ते तव्हांखे हिन जॻह खां ॿाहिरि निकिरणो न पवंदो। भला राति जो त मोटी ईंदो न? कोशिशि कंदुसि त अॻ में ई मोटी अचां। जेकॾहिं देरि थी बि वई न त राति हर हाल में वापसि मोटी ईंदुसि। हिते को खतरो त न आहे न? हिते को बि ख़तरो न आहे, हर सामान पियल अथव। तव्हांखे जंहिं बि शइ जी ज़रूरत पवे न त कढी वठिजो, ऐं जेकॾहिं बुख लॻई न त मानी पचाए खाइजां। मां राति ताईं वापसि मोटी ईंदुसि, तव्हां अंदरां दर बंदि करे छॾिजो। छोरी रहमत उठी फेर के मत अंदर उठो बनाए किए थे अंदर हल अरे तना ते अच्छा अरे खिले गल है। ये खबर खैरा तो वारी छोरी राजी थी या राइस लाइ को बियो रिश्तो सा भाई हाणे बे हंद केड़ो तू दरती बाजाईंदी वते पई राइस जे लाइ। तू पाण डंडी रोटी या ठाउ करी हां पाण ही खणी मुला के घुराए ब अखर पढ़ाए वेही रहो राइस वट बियो वरी निकाह। हां विजंदस निकाह छो न विजंदस? ऐं मूंखे केड़ी कस लगदी? आखिर हवेली जी मालकियाणी थी वेंदस मालकियाणी। आई हाणे इहा त मूंखे बि ख़बर आ त तुंहिंजे मन में वॾियूं मिलियूं आहिनि ॿिलियूं। हा पर खैरा जे सिर ॾे ख़ैर हुजे, राइस बि तो जहिड़ी अमेह सां काथे थो पियो निकाह करे, कोन कंदो शादी तोसां। हा जेकॾहिं न राइस जो राज़ पोइ ॾिसे हां निकाह करे उते ई न वेठी हुजे हवेलीअ जी मालकियाणी बणगी। माई ॻाल्हि त ॿुध, गिह विझण सां इहो मथो नाहे सड़ंदो। माई खैरा जे सिर ॾे ख़ैर हुजे। हा जे तोखे अहिड़ो रिश्तो हथ अचे न त गियो छा घणो ई कुझु। बसि हाणे बसि हाणे घणो न थाप। अलाए छा छा थी चवी, मूंखे बसि इहो ॿुधाए छोरी राज़ी थी या आउं राज़ी करे वठांसि? अरे खैरा जे सिर ॾे ख़ैर हुजे जन्नत, छोरी राज़ी या राज़ी तू रही सके चई रुगो पको ॾींहुं ॿधु। हाँ पोइ मां अॼु ई रईस सां मिली ॾींहुं ॿधी थी वठां। रईस त उहे हिकु टंग ते बीठो आहे। पोइ वञो माई वञो वञी रईस खां पक करे पको ॾींहुं ॿधी अचो, पोइ अचे असांखे ॿुधाए। हा तूं ओनी न कर, ऐं अॼु राति ई तोखे अची थी ॿुधायां त रईस कहिड़े ॾींहुं अची थो निकाह विझे ऐं इहे लाउ लहण लाइ थो अचे। राति जी तोखे ॿुधायां। ठीकु आहे? अरे
की रेस सां मिली अची हां अपने खैरा जे सिर जे खैर हुजे मुझे जरूर कोठे को रेस सां मिलण जो पाण जन्नत वञी कम ठाहे हली ईंदी। अम्मा चाची जन्नत ते एतबार अथई तोखे सही ॿुधाईंदी? खैरा जे सिर जे खैर हुजे पड़ी हूअ मूंसां खणी धोखो करे हां नबी मां सां खणी सची करे हां को पिराड करे हां पर रईस जे मोचड़न जे त तो सब कुछ सच ॿुधाईंदी जेको कुछ रईस चंदुस न तेर पितेर अची ॿुधाईंदी कूड़ नाणंदी। हा बस अम्मा रगो खैरन सां आदि जी शादी थी वञे। हा वो मां अल्लाह करे जो बस को इहो कम थे त खैर सां वञी सुहिणी को हवेली जी राणी बणजे राणी पोइ त असांजा बि इच्छा थी वेंदा इच्छा अल्लाह कंदो। हा मन को वयूं वराए रब को सुख जो ॾींहुं असां बि ॾिसूं बाक़ी अचे त आज़ारनि में विया रब बाज कम। हाकिम खान आखिरी चक्कर सोचे वठ जे कुर्ब सां वञी खानू खे चयोसीं छोकिरी वापसि कर ऐं असां कुझु कयो सिधो खानू जो शक असांजे मथां पवंदो। इहा त ज़ाहिर ॻाल्हि आहे वारिस खान मां तोखे इन जे करे चवां थो त खानू जे छोरे खे अगवा कयूं ऐं खानू जो सॼो शक मूसा खान तरफ़ वेंदो ऐं हू पाण में विढ़ंदा रहंदा असां को बि विच में माण्हू आणे पंहिंजो मक़सदु पूरो कंदासीं। पर खानू जो छोरो मिलंदो किथे? स्कूल मां खणणो पवंदो। न हाकिम खान न स्कूल मां न जीअं ई ॻोठ लाइ निकिरे त वाट तां खणी वञोसि। इन कम लाइ असांखे होॾां हलणो पवंदो पोइ हली शहर वारी उताक ते रहूं था उतां असांखे वेझो रहंदो ऐं जांच कंदा रहंदासीं जीअं ई वझ मिलियो त खंभे खणी ईंदासीं। हलो इन कम में देर न करणु घुर्जे। डीएसपी साहब मुंहिंजा माण्हू अंदर बंदि थी विया आहिनि ऐं मुंहिंजी छोकिरी जे तालीम ते असर बि पवे थो। मूसा खान जे तरफ़ां तव्हां दिलजाए कयो तव्हां पंहिंजी छोकिरे खे स्कूल मोकिले सघो था पर पोइ बि मूंखे ख़ौफ़ आहे तव्हां मूंखे छॾियो छो नथा? खून जो केस आहे खान तो मथां खून जो केस तोखे ॾींहं ॿिनि में चालान करे मोकिलियूं था पोइ तूं कोर्ट में ज़ामिन कराए वठिजे। डीएसपी साहब बेगुनाह मूंखे मजबूर कयो पियो वञे इन्हनि हथनि में हथियार खणण लाइ। जेकॾहिं ईअं ई मूं मथां पूरा केस दाख़िल थींदा रहिया न त हिते अमुन सां केर बि रही न सघंदो। हा न खान न तोखे सब्र खां कमु वठणो पवंदो इन ई जे करे मां जल्दी तोखे चालान नथो कयां। खान मां केस जी जांच करे रहियो आहियां जे केस कूड़ो आहे ऐं तुंहिंजो छोकिरो मूसा खान वारनि जे करे अगवा करण जी कोशिश कई आहे त पोइ मां तोखे आज़ाद कंदुसि मूसा खान जे सभिनी माण्हुनि खे जेल में विझंदुसि। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे वाइदो। तो सलाह मूंखे लख रुपए जी ॾिनी आहे इहो कमु असांखे ई करणो पवंदो ऐं इन कम जी ख़बर कीअं नजीब त न पवे। हाँ जंहिं महिल तोखे हितां निकिरणो आहे न त जल्दी कर त मां तोखे छॾे अचां मूंखे ॿिया बि घणा कम आहिनि। पर तव्हां त चयो त जेकॾहिं मूंखे तव्हां ते एतबार आहे त तव्हां मूंखे सलाह ॾींदो। पर तुंहिंजो मूं मथां एतमाद न आहे। एतबार त तव्हांजे मथां मूंखे करणो ई पवंदो छो त मूं वटि ॿियो को चारो ई कोन्हे। ईअं न सुभाणे तुंहिंजे करे मुंहिंजे मथां मुसीबत अचे ऐं तूं बि हितां निकिरी वञी पोइ त मां दोस्तनि जो रहंदुसि न दुश्मननि जो। मूंखे तव्हां ते पूरो पूरो भरोसो आहे पर तव्हां बि मूंसां हिकिड़ो वाइदो कयो। वाइदो? कहिड़ो वाइदो? इहो ई त तव्हां मुंहिंजी ज़िंदगी जी हिफ़ाज़त कंदो। जेसी ताईं हिन सिरीअ में साहु आहे न तुंहिंजी हिफ़ाज़त कंदो रहंदुसि। जॾहिं त तुंहिंजो ऐं मुंहिंजो को रिश्तो ई न आहे त पोइ तूं मुंहिंजे करे पाण खे छो थो मुसीबत में विझी? मुंहिंजो दिमाग़ ख़राब थी वियो आहे ऐं मां चरियो थी वियो आहियां ऐं मुंहिंजे सिर मथां जिन सवार थी वियो आहे ऐं उहो जिन चवे थो त हिन छोकिरी जी हिफ़ाज़त कर। हाणे जेकॾहिं तोखे ॻाल्हि सम्झ में आई आहे त माठ करे आराम कर
ऐं मूंखे बि आराम करण ॾे। रात काफ़ी गुज़री चुकी आहे। सुभाणे मूंखे पर जेकॾहिं हिते रहियसि त मौत मुंहिंजो मुक़दर थी वेंदो। मौत खां त केर बि भॼी न आहे सघियो ऐं न ई बची सघियो आहे। मौत बरहक आहे, पर मां मौत खां अॻु में मरण नथी चाहियां। अहिड़ो कहिड़ो कमु वक़्तु आहे जेको चाहींदो त मां वक़्त खां अवल मरां? तव्हां मुंहिंजी ॻाल्हि सम्झण जी कोन था कयो। मां सभु कुझु सम्झां थो, पर तव्हांखे हिकिड़ी सलाह ॾियां थो। कहिड़ी सलाह? इन खां पहिरियां तव्हां मूंखे इहो ॿुधायो, छा तव्हांखे मूं मथां एतबार आहे? ज़िंदगी में एतिरा त धोखा मिलिया आहिनि जो कुझु हाणे चई नथी सघां। जेकॾहिं तोखे धोखो ॾियणो हुजे हा न, हिते ॿी अॻियाणी न आणा, मतिलबु टे हथियार हिते रखी पंहिंजो मक़सदु पूरो करे तोखे धिका ॾी कढां, या त हाकिम खान खे फोन करे पंहिंजी जान बि आज़ाद कराए वञा ऐं तुंहिंजे सिर जी क़ीमत बि वठां। छा तव्हां हाकिम खान खे सुञाणो था? मां बि घणो परे जो न आहियां जो हाकिम खान खे न सुञाणा। पोइ त पक सां तव्हांजे मथां ज़ोर पवंदो ऐं तव्हां मूंखे हाकिम खान जे हवाले करे छॾींदो। तोखे चयुमि न त मां धोखे ॾियण वारनि वञा न आहियां। जेकॾहिं तोखे अञा बि मूं मथां एतबार नथो अचे न त पोइ जंहिं बि शहर वारी बस ते चई न त मां तोखे विहारे अचां। मां बि इहो ई थी चाहियां त तव्हां मूंखे कंहिं ॿिए शहर जी बस ते विहारे अचो। पहिरियों तव्हां मूंखे इहो ॿुधायो, जॾहिं तव्हां हितां वेंदो त ॿिए शहर में बस तां लही पोइ काॾे वेंदो? अहिड़ो को तव्हांजो परे जो मिट माइट जेको तव्हांखे कुझु ॾींहुं राहे ऐं सहारो ॾिए? न, अहिड़ो त को बि कोन्हे। मुंहिंजी सलाह वठ, न तूं पंहिंजो दिमाग़ ख़राब कर न मुंहिंजो। मां जे होटल तां मानी वठी अचां। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, मूंखे बि बुख लॻी आहे, तोखे बि लॻी हूंदी। तूं मानी खा, पोइ वेही सोचां। सोचण लाइ सॼी राति पई आहे। मूसा खान ऐं थाणो तमामु घणा परे थी रहिया आहिनि। मूसा खान जो माण्हू मारिजी वियो आहे। हाकिम खान हाणे त असांजो 10 यामनि जो कंहिं में आहे। इहो वरी कीअं? खानू ऐं मूसा खान जी दुश्मनी मां असां फ़ाइदो खणी सघूं था। जेकॾहिं कुर्ब सां खानूअ खे चऊं त पोइ हिन वक़्तु कॾहिं बि कोन मञींदो। पोइ वारिस खान तुंहिंजी छा सलाह आहे? हाकिम खान इहा सलाह त जेको कमु मूसा खान न करे सघियो उहो असां करे अचूं त जीअं खानूअ जो शक मूसा खान तरफ़ पवे ऐं जॾहिं ॿई धुरियूं विड़ी विड़ी साणियूं थी पवंदियूं त कंहिं माण्हूअ खे विच में आणियूं ऐं खानूअ खे हुन जो पुटु वापसि करे ॾियूं ऐं छोकिरे जी मां असां वठी अचूं। ऐं ॻोठ जे माण्हू खे ॿुधाए ॾे त सुबुह जो सिज उभरण सां ई हिते पहुची वञे। हा बाबा साईं, मां हींअर ई सॼे ॻोठ खे ॿुधाए थो अचां त सुबुह जो खानू जे फ़सुल खे साड़ो आहे। वरी छा थियो बाबा साईं? निभागा ॻोठ वारनि खे वञी ॿुधाए अच त मूसा खान जी वागार वाणी आहे। सुबुह जो पंहिंजो कुहाड़ियूं कोडूं खणी हिते पहुची वञे। हिते पहुचण खां पोइ मां उन्हनि खे ॿुधाईंदुसि त कीअं खानू जी तबाही करणी आहे। पोइ ख़बर पवंदी खानू खे त मूसा खान जो पेर कारीगर ते पेर आहे। कारीगर ते पेर। जिते एॾी महिरबानी कई अथव, बाक़ी हिकिड़ी महिरबानी ॿी कयो, मूंखे कंहिं ॿिए शहर जी गाॾी में विहारे छॾियो त जीअं मां हितां हमेशह हमेशह जे लाइ हली वञा। दरिंदा सिफ़त इंसान सिर्फ़ हिन शहर जा न आहिनि, बल्कि हर शहर पगड़नि सां भरियो पियो आहे। पोइ तो जहिड़ी हरणी अकेले सिरनि पगड़नि खां कीअं थी बचाए सघे? उते त पाण खे बचाए वठंदसि।
उन जा माण्हू पंहिंजी बिरादरी सां गॾु खाणू जो फ़सुलु साड़ण लाइ निकिता आहिनि। इन सां असांजा पलव बि बची पवंदा। जॾहिं धण मुड़ुसुनि जो हूंदो त मजमूओ सभु ऐं मजमूए जी का बि शक्ल न हूंदी, यानी त केस कंहिं मथां बि न बीहंदो। हा कमाल खान, मजमे जी का बि शिकिल न हूंदी। इन करे करे चऊं था